इस्लामकोट वेझो ॻोठु खाखण हया बज़ीर में महीने खां बिजली जो सड़ल ट्रांसफार्मर तब्दील न थियणु ख़िलाफ़ु ॻोठाणनि जो एतिजाज टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक कयो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर रियाज़ बज़ीर मूजिब ॻोठ खाखड़या बज़ीर जे रहवासनि पारां अली हसन बज़ीर मुहम्मद बज़ीर ऐं मुफ़्ती रफ़ीक़मीन बजीर जी अॻुवाणी में हैज़को इंतिज़ामिया ख़िलाफ़ु टाउन मोड़ अॻियां एतिजाज कयो वियो हुननि ॻाल्हाईंदे चयो त महीने खां ॻोठ जो बिजली जो सड़ियल ट्रांसफार्मर तब्दील नथो कयो वञे समूरो ॻोठु महीने खां ऊंदहि में ॿुॾल आहे बिजली न हुजण सबबि पाणी जो बि बोहरान थी वियो आहे त हिन बावजूदु हेस्को वारा बिजली बहाल नथा कनि हुननि चयो त ॻोठ में सौ मीटर लॻल आहिनि लॻभॻि समूरा ॻोठाणा बिल वक़्तु सिर पीआरनि था पोइ बि बिजली जी सहूलियत खसी वई आहे नोटिस वठी बिजली बहाल कई वञे रुकुनमुड़ा ऐं करकली में पीपीएमपीए ॼां शबीर अली पारा, माण्हुनि जी सहूलियत लाइ टे हज़ार फुट खां वधीक सीसी ब्लॉक जे तरक़ियाती स्कीम डि॒नी वई जंहिं ते कमु तेज़ी सां हली रहियो आहे एस एस न्यूज़ जे रिपोर्टर जान मोहम्मद अबड़ो मूजिब स्कीम ते हलंदड़ कम जो जाइज़ो वठणु दौरान पी पी जे यू सी चेयरमैन नवाब ख़ान बबर ज़िले काउंसिल जे मेंबर वॾेरो ख़ादिम बुड़ो ऐं राणा अनवर राजपूत ॻाल्हाईंदे चयो त पी ख़िदमत जो नालो आहे पी एम पी ए शबीर अली ज़हीर अली जा थोराएता ॿिए तरफ़ हलंदड़ तरक़ियाती कमनि बाबति राबितो करण ते एमपीए ॼम शबीर अली चयो त रुकुन बोड़ा ऐं عوام जे अवाम सदाईं असांजो साथ ॾिनो आहे वधीक स्कीमूं बि डि॒नूं वेंदियूं थुल् <única Diman> में कराची जे गाज़ी ॻोठ ते चढ़ाई ख़िलाफ़ु एस यू पी ऐं एस डी पी पारां एतिजाज जी मुज़रो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर ख़ैर मोहम्मद गोलो मूजिबि एस यू पी एस डी पी पारां जमाल जोश बुड़ो काम्रेड मीर हसन बुड़ो ग़ुलाम हुसैन लाल कुनराणी इमामदीन सरकी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में प्रेस क्लब में एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो उन मौके ते हुननि सिंध हुकूमत ऐं सिंध हाई कोर्ट खां मुतालबो कयो त जिन सिंधी नियाणियुनि मथां ताक़त जो ग़ैरकानूनी इस्तेमालु कयो आहे उन्हनि खे जल्द गिरफ़्तार करे क़ानून जे कटहणे में आंदो वञे पीर वसण भर साठ तो मुहर्रम खान इस्लामी के रहवासन बासर वनेरे जे खिलाफ़ औरत समेत एहतजाज किया एस एस न्यूज़ के रिपोर्टर फहद अली सोलंगी मूजिब उन मौके एहतजाज कदड़न में गुलाम असगर इस्लामी मोहम्मद न्याज इस्लामी अब्दुल कादर इस्लामी अताउल लब्बास मिसमात नुसरत खातून जीनत खातून आयशा ख़ातून ऐं ॿियनि मीडिया आॾो तव्हां ई ते ॿुधायो त बासर वॾेरे हुस्सैन बख़्श इस्लामी सदन घर ते हुनां करे छेड़ो कयो जंहिंमें हिकु औरत जो ॿारु ज़ाया थी वियो हुन चयो त सदन प्लॉट ते पंजाह साल खां वेठल आहियूं जंहिंजा असां वटि स्टाम्प पेपर मौजूदु आहिनि जंहिं ते बासर वॾेरो हुसैन बख़्श इस्लामी कब्ज़ो करणु थो चाहे ऐं मौत मार धमकियूं ॾिए थो हुननि डी सखर एस ख़ैरपुर ऐं डी एस मीरवा खे अपील कई तबास हर वॾेरे खिलाफ कार्यवाई करे साणनि इंसाफ़ु कयो वञे कुंभ में टे मुहरमुल हराम ते सालियाना मातमी जुलूस सजादिया इमाम बारगाह खां बरामद थियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर रमेश कुमार मूजिब सालियानो मातमी जुलूस शिया राब्ता काउंसल ज़िले ख़ैरपुर जे सदर सैद जाफ़र अली शाह मंज़ूर हुसैन जाफ़री ऐं ॿियनि जी निगरानी में बरामद थियो जैमें वी का मुख्तलिफ हंथन का अलम पाक जुुलचना जहाँ महत्मी जुलूस शामिल थि मरकजी जुलूस पे रिवायती रस्तन हैदरी इमाम बारगा शहर के मुख्य बाजार का थो शाम देर सा मरकजी हुसैनी इमाम बारगाह पहुंची इख्ताम पजीर थो मी जुलूस में नालेवार अंजुम शिरकत कई ऐं नूह ख़्वानी कई जॾहिं ताज़ादारनि पारां सीना ज़नी ऐं ज़ंजीर ज़नी जो मातम करे करबला जे शहीदनि खे भेटा पेश कई वई उन सिलसिले में सिक्योरिटी जा इंतिज़ाम सख़्तु कया विया जुलूस जे रूट्स खां रस्तनि खे आवाम ट्रैफ़िक लाइ बंदि रखियो वेंदो याम साहब में लाइफ स्टॉक खाते पारां चौपाएमाल में वधंदड़ बीमारियुनि जे बचाव लाइ वैक्सीन ॾिनी वई एस एस न्यूज़ के रिपोर्टर गुलजार गुल मंगी मूजिब डिप्टी डायरेक्टर स्टॉक शहीद बेनजीराबाद एजाज हसन लगारी डॉक्टर तारिक नूरानी डॉक्टर गुलाम मुस्तफ़ा रिंद डॉक्टर गुलाम नबी और डॉक्टर न्याज हुसैन पल्ह पारा के मुफ्त वैक्सीन दवाओं डिन्न वल के मालवंद मानून मशहूर भागिन शाहनवाज शर वेरों मोलाब्श डिरी सैफुल्ला ब्रोही सफदर शर ए शिरकत कई कंडियारो में हसपा सोशल वेलफेयर एसोसिएशन जे तावन सां हक़दार मज़ूरनि के वील चेयर साइकिलूं डि॒नूं वयूं एस एस न्यूज़ जे रिपोर्टर अता हुसैन मल्हा मूजिब हुरमद सेठार वेलफेयर एसोसिएशन जे सरबराह हाजी गुल सेठार तरफ़ां स्टार चौक ते कैम्प क़ाइमु कई वई जिते माज़ूरनि खे वील चेयर ॾिनियूं वयूं उन मौके ते माज़ूरनि जो चवणु हुयो हुकूमत जे नुमाइंदनि खां असांखे का हसवा सरबराह जी महिरबानी जंहिं सदन दर्द महसूसु कयो एस एस पी ख़ैरपुर मलिक ज़फर इकबाल फेस प्रेस क्लब पहुची सहाफ़ सां मुलाक़ात कई एस एस न्यूज़ जे न्य। रिपोर्टर न्य। रफ़ी सुंगरो मूजिबि जिते हुन ज़िले में अमनोमान जी सूरत हाल ऐं ख़ासि محرم हराम जे हवाले सां सहाफ़िन खे ॿुधायो त पूरे ज़िले अंदरु अमनो अमान जी सूरत हाल काफ़ी बहितरु आहे ख़ैरपुर ज़िलो सिंध जो वॾे में वॾो ज़िलो आहे हिते ॾींहुं राति कमु करिणो थो पवे हुन चयो त पूरे ज़िले में ॾोहारनि खे कंहिं बि क़ीमत ते बर्दाश्त न कबो ज़िले अंदरु मोहरमु हराम जे मौके ते सभिनी मुस्लमाननि खे انتشار पखेड़णु ऐं हिक ॿिए ख़िलाफ़ु नफ़रत बजाए सब्रु बर्दाश्त करणु घुरिजे एस एस पी ख़ैरपुर मुहरम अल हराम जे हवाले सां फेसगंज जे मुख़्तलिफ़ शहरनि ऐं इलाइक़नि जो दौरो पिणु कयो ऐं मुख़्तलिफ़ फ़िरकनि जे माण्हुनि सां मुलाक़ातूं कयूं